ए बेबे, के करूं, इस बहू ने छाती के पां लगा रखे हैं। सारा काम मेरे चढ़ रखा है के? तो इस तरह कहण लाग रही हो, जो मैं कदे किमे काम करके ना जाती। बाबू, किसी बात कर रहे हो? भाटा लग गया था कि बुरा निकला होगा। लिकड़या होगा भाई राह, जो मेरी पिरसण आवै है, वा तो बचेगी। आगे। कित चाल पड़ी तू? ऑफिस में जाऊं थी। तू तो 8 बजे है, 9 बजे जाया कर तू। हाँ, 9 बजे जाया करती, पर आज जरूरी मीटिंग है, ज्यां तै 8 बजे जाणा पड़ रहा है। फिर थमने बेरा भी है, बस में टाइम पर ना मिले, ज्यां तै थोड़ा जल्दी जाऊं। घर का काम कर लिया? थोड़ा बहुत करया है, साफ सफाई कर दी, कपड़े धो दिए। रोटी? रोटी ना बणी है आज, आज माँ बणा लेगी, कह दी उन्ने, जरूरी मेरा जाणा। अरे बावली हो रही है के तू? तन्ने माँ का स्वभाव का बेरा कोनी, जै एक काम रह जाए ना तो सारा घर ने अधर ठा दे है। तो आप समझा दियो उन्ने। देख, ये जोड़े हाथ, मेरे बस की कोन्या माँ। तू पहले काम कर ले, तू पाछे चली जाइए। काम करूंगी तो फिर ऑफिस छूट जाएगा, मीटिंग में अटेंड नहीं करी तो वैसे नुकसान हो जाएगा मेरा। यार, बखत बखत कौन सी मीटिंग होण लागी, नू बता तू। ऑफिस का टाइम पर मीटिंग होया करे। तो और दिन तो 10 बजे जाया करूं मैं, लेकिन आज 9 बजे पहुंचना हमने। तू मेरे भाव में चाहे कितने बजे जाइए, पर भागवान घर का काम कर जा, नहीं घर में रासे हो जाएंगे। थम तो इस तरह कहण लाग रहे हो, जणू मैं कदे किमे काम करके ना जाती। आज कहण तो लाग रही हूँ, जरूरी मीटिंग है, ज्यां तै जाऊँ हूँ। तन्ने नू बेरा था, तन्ने बखत आगले दिन जाणा है, और रात ने मत्थी क्यों मारण है लैपटॉप गैल, हैं? और थोड़ी जल्दी उठ लेती। कोनी आँख खुली, वार तक लाग रही थी काम में, 1 बज गया था सोते सोते ने। और वो तेरा भाई संदीप का फोन आया था, उनका फोन क्यों ना उठाती तू? फोन साइलेंट पड़ा है, जाती आनी बात कर लूंगी मैं। सारा काम छोड़कर रोटी पै हो जाती, ये बाकी काम तो पीछा तै मैं कर लेता। ठीक है, भाषण दे जाओगे, छोड़ आऊं उन्ने एक बड्डे पे। चल, ईब तो छोड़ आऊं हूँ, पर आगे तै ध्यान रखिए। ठीक। ये हो गया इसका भी। तावले चलो। हेलो। राम राम बेबे। राम राम भाई, ठीक सै संदीप? हाँ, मैं तो ठीक हूँ, ताम रे। मैं भी ठीक सूं भाई। के कहो था, कई फोन कर लिए तने? ए, फोन तो के करे, मन्ने 5000 रुपया की जरूरत है करड़ी। 5000 की? हाँ। क्यां में जरूरत पड़गी भाई, सब ठीक तो है ना? हाँ, घर ना सारे ठीक सै। ओ चाचा रामफल पै लिए थे ना, हाँ। कई दिन हो जब। अरे ओ न्यू कह भाई, रुपये दे दे, रुपये दे दे। अच्छा। देख ले जब बन जाए तो ये। तू चिंता ना करे भाई, मैं तेरे अकाउंट में गिरवा दूंगी, ठीक है? ठीक सै, अकाउंट का तन्ने बेरा, देख भूल ना जाइए, आज ही गेर दिए बेबे, मन्ने न्यू कही थी शांति तेरे करके दे देगा दिन ते। तू भड़क ना ले, मैं आज ही गिरवा दूंगी। ठीक है, देख। तो ऑफिस में जाण लाग रही हूँ। फिर फोन करना पड़ेगा के दूसरा? ना ना, मैं आप पे कर गिरवा दूंगी। ठीक है बेबे। न्यू बता, माँ तो ठीक होगी? हाँ, माँ ठीक सै, मैं बात करवा दूंगा सांझ ने, तो मैं थोड़ा खेत कानी जा रहा हूँ। अच्छा। और वो तेरे पैर में दर्द रहा था वो? ये हो गया ठीक है, डॉक्टर पर ले ली थी दवाई, टिक्का लगवा लिया था। चल ठीक सै, रुपये तो मैं गिरवा दूंगी, बाकी तू गेड़ा मार लिए है आज ही मेरे धोरे। ठीक है। ठीक है भाई, ठीक है भाई, बस आओ मेरी, फेर करूँ। ठीक है तो बेबे, राम राम। रोज इस मशीन ने ठाई हांडी जा है, तीसरे दिन सुई टूटी रहे इसकी। फिर नई ल्या दे ना, ये पाटे टूटे समार देंदी होंगी। तेरी बहू का भरोसा तो पहर लिए तू सुथने। टेलरनी बनण ना रहण दे। क्यां तै? के कदे काम करे ना हमने? हाँ, तने तो कमाई दिए रुपये। फुड़वा लिए दीते मने, सिम सिम का सूट लोगां के। सुनगी? अरे इन रुपया ने ल्याके उसका धड़ में दे दिए। वो बहू कमाण लाग रही, वो कड़े जा पीसे। तो बालकां के काम आवैंगे रुपये, आप ही ने क्या हम चाहिए हैं? तू डट जा, टेक ले धरती पै पां। सुनगी ना, एक धक्का में जागा। हाँ, बना मेरे दूंगी सिर तने। पे चढ़ी रह तू तो। आगे न हो ले। हो री सूं आगे न मैं तो। नू देखण गली में बिरड़ांदी चल है। वाह बेटा वाह, न्याल कर दी तने तो। ले जा दिया मेरा तो दूध। इन तारा तारा केस है, उनके सुथने न धोबी दिया करे। आ क्यों बेशरमाई पकड़ ली जमा? क्यों हो गया? मैं घर का काम तो करूँ हूँ। वो कड़े चल गई? वो ऑफिस में गई। ये बाबा ल्या, आज क्यूकर चली गई इतनी बखत है? वा बोली मीटिंग सै मेरी। इब इसकी रोज मीटिंग चालेंगी। गुलाम है, तू हांडी उसके सुथने धोंदा आगा पाछे। कदे स्कूल का आगे तो लिकड़ी थी के? ना, मैं तो कोनी लिकड़ी स्कूल के आगे, तेरी बहू नै हंडा ले चक्कर कटवांदा। तो पढ़ी लिखी है, जिद्दे ऑफिस में लाग रही है। तो यो धोएगा के लत्ते उसके? माँ, तारे हैं, धो कै तो आ गई है। रहण दे बेटा, सारी जाणू सूं। बोले माँ मेरे मामे आवै सै, भाई तो मेरे सै, जाम तो मन्नै राख्या सै तू कपूत। क्या हो गया फिर, घर का काम है। उड़ै धर रे लत्ते नै, ले उसके ठा कै बहू के, उड़ै धो गाल में। कह दिए न्यू के ड्यूटी करै मेरी बहू, मैं धोऊंगा लत्ते उसके। माँ, किसी बात कर रही है, अर तू भूल गई, तू सर के ऊपर मशीन ले रही है, बोझ ना लगता तन्नै? सारा घर का बोझ मन्नै तो ठा रख्या है, दिमाग खराब कर दियो मेरा, याद ना रहंदी। अरे इब न्यू और बता दे, मन्नै करणा के सै, पोचा पाचा मारूं के? ना माँ, पोचा ना मारणा, रोटी रोटी कोनी। रोटी तेरा बाप पोवैगा, यो सै हिमायती, अर तेरा तोड़ूंगी थोबड़ा। मैं क्यों पोऊंगा? पिलसण आवै है, होटल में लिया छोरा अपने दोनों आगे। हाँ, ये गटके भावैं तन्नै बुढंगड़ है, शर्म कर ले किमे थोड़ी बहुत, सै तो तेरै पल्लै। अरे ताम पो के नहीं देओगे तो किमे तो करांगे। बापू, माँ ने एक भी काम नहीं करना और सुणा इतनी देगी। अरे इसकी बात ना दिल पै ना ले, मैं सारी उम्र होगी भुगतदी आणी। डट जा, डट जा। हम किमे कोनी कहंदे, चा बणा ले। जै कोई कख पढ़ लेंदी ना, तो ये दिन कोन देखणे पड़ते। मन्नै तो ये शिक्षा बाद में दिए, पहले खुद के भीतर तो झांक ले, तन्नै कौन सी डिग्री ले ली? ये फालतू का ज्ञान तो दिया ना कर मन्नै, समझी? जब मैं पढ़्या लिख्या हुंदा ना, तो सारी बात हो जांदी। एक बार राज की बहू देख ले, पढ़ी लिखी सै ना, तो नौकरी करै सै। तो राज की बहू की कड़ै बराबरी कराओ मेरी गेला, थम पढ़ ल्यो अर थम लाग जाओ नौकरी। अक नौकरी लागी होड़ बहू ए चाहिए थी थमनै। जब पढ़ी लिखी बहू मिल जा ना, तो वारे न्यारे हो जा, घर बैठे तनख्वाह और। हाँ, बस लुगाइयां की कमाई खाणा जाणियो, थम भी अर थारा भाई भी। तू फालतू की बात ना करया कर। एक बात बता, अपणा ब्योंत तो तन्नै दिखदा कोनी। ये 2-2 हजार के सूट पहरण लाग जा, जमा शर्म उतर रही तेरी तो। तो 2-2 हजार के थारी कमाई के पहरूं, अपणे घर तै लेके आऊं, अक उघाड़ी हांडण लाग जाऊं इबे? तू फालतू की बात ना करया कर, समझी? एक तो सिर नै खा ले है मेरा पूरा नहीं। मेरी तो बात फालतू की लागेगी थमनै, किमे काम धंधा क्यों ना लाग जाओ, अक लुगाइयां की ढाल न्यूए घर में बैठे रहोगे थम? काम धंधा के करूं मैं? यो करण लाग रहा, हाँ। तेरे गेली लाग के। बस यो ए काम करियो, सारी जिंदगी गोबर ए ठाए जाइयो और अपणे माँ बाप की सुणे जाइयो, और तो कुछ काम है कोनी थमनै। तेरे तो माथा मारणा तो भैंस के आगै बीन बजाणा है, क्यों समझणा तन्नै सै ए कोनी। मैं तो सारी समझ रही हूँ, जब थम समझ जाओगे ना तो बहुत बढ़िया रहोगा। लुगाइयां की कमाई तै घर ना चाल्या करै। तन्नै कौन सी संदूक भर दी कमा कमा के, जो तू मन्नै समझाण लाग रही है? तो मेरे घरक्यां नै न्यूए ना ब्याही थी मैं, अक उड़ै जाके ना काम धंधा करिए अर उन्नै कमा कमा खवाइए। तेरे तै तो फालतू बात करणा जरूरी कोनी समझता मैं, समझी? क्यों तन्नै समझणा तो कदे सै ए कोनी। अर तो क्यों समझावै है मन्नै? जाके अपणा काम कर ले, मेरे माथा मत लाग्या कर सबेरे सबेरे, सारा दिन की इसी तीसी करके धर दे है। मेरी सुण ले, खेत में चालणा है, समझी? मैं ना जाऊं खेत में, सारा काम मेरे जड़ रख्या है के? राज की बहू पे भी करवा लिया करो किमे, 2 रुपए कमा के ल्याओ तो इसका मतलब म्हारे सिर पे बैठेगी वा। बकवाण लाग रहा खामखां ई कुत्ते की ढाल। एक तो तू घणी फालतू ना बोल्या कर ना, कस्सी दिखै है, काट के दाब जांगा आड़े, बेरा भी कोन पड़ेगा किसे नै। हाँ, न्यूए काट के दाब देगा। थम ए रहोगे फिर तो दुनिया में, मैं तो सूनी हांडूं ना। ले, लियाइए अपणी लाकड़ी आप, नौकर ना लाग रही थारी। देख ले इस रांड के काम, जमा ए काम करके राजी कोनी। माए, माँ, माए। हाँ, क्यों नळ पाड़दा आवै है, बोल। के बनाण लाग रही? गोबर बनाऊं, खागा? तेरे तो ये बात है माँ, कै बज रहे हैं, नूनी रोटी पाणी दे दूं। ओ तेरी भाभी नै कह देंदा, पो कै चली जा रे। भाभी तो ड्यूटी पै जा रही है, वा के के करेगी? भाभी का हिमायती, तेरा मार कै थाली सर पाड़ दूंगी। खा ले ना फिर गुलगुले, मैं खुआऊंगी थमनै। माँ, इस सर नै तो पाच्छै फोड़ लिए। कॉलेज आळां नै 20,000 रुपये मंगवाए हैं, नहीं तो वो काट देंगे कॉलेज तै। मन्नै बेच आ, कोई लेंदा हो तो धरया गेड़ै, आ जांगे 20,000 रुपये। तू माँ हर बार उल्टी उल्टी बात क्यों करया करै? उल्टी बात थम करवाओ सो, मेरा छाती कै पां ला राख्या, साबत कुण बना थमनै? माँ किमे कहूं के, मैं तो सवेरे पहली लिकड़ूं कॉलेज में, शाम नै बड़ूं। तू तो घणा छाती फूका हो रहा है। अरे एक वो बन्नो इस घर में, उसनै जीणा हराम कर रख्या मेरा। वा के कह तेरे ती? तड़कै लिकड़ जा उड़ै नै ठा कै नै, ना घर का काम करके जा, ओका बाप की नौकर लाग रही हूँ मैं आड़ै। माँ, के तो उस पै कमवा ल्यो, के घर का काम करवा ल्यो, एक के काम बणेगा? हमनै कौन सा नोट दे है वा? घर नै लागैं माँ सारे रपिये उसके। बोलो ना घणो, ना तेरा थोबड़ा तोड़ दूंगी, बना दूंगी हिमायती तन्नै उसका। कि मेरे खून पी राख्या थमने सारयां ने। करणा के जाणै है, थोपड़ा तोड़ेगी। तेरे बाप ने कह दे, ले देगा रपिये, मैं कड़े तै ल्याऊंगी? तो फिर महाराज बधवा दे। मैं उसके संदूक की ताली ले रही हूँ, जो रुपये काढ के दे दूंगी। जा, मार छाती में टक्कर देंदा हो तो, लागै तन्ने वो रुपये दे देगा? म्हारे ती तो चार आने दिखावै कोनी, तो नू रांडी रंडवे। हाँ, नू तो गली में ढिंढोरा पीटती रह, चौधर मेरी है, ताली मेरे हाथ में, सारे रपिये मेरे हाथ में। इब तै नू कुकर पलटण लाग रही माँ। मैं सुक्की चौधर कर रही हूँ, मन्ने कोई ना बूझता, इस घर में कुत्ता भी नहीं जानता। माँ, एक बात बता दे, तन्ने पढ़ाणा कोनी पढ़ाणा? मन्ने कौन सी तेरी किताब खोस ली भाई? क्यां तै बोलै है नी? तेरे बाप ने रो ले जाके ने बैठ कर। जा। हाँ, बाप इसे रपिये देगा, परसों ही मांगे थे भाड़ा खातर, वो भी ना दिए। उसने जमा ए चिंता कोनी, अक मेरा छोरा कॉलेज में जा, उसकी फीस भर दूं। न्यू तो मेरा लठ बाजै उसके गेल, जब अच्छा उठा मेरा। मास्टर ने 2 दिन का टाइम दिया, जब रपिये नहीं पहुंचे ना, तो नाम काट देगा। ठीक सै, कर ले बात उसतै, मैं दो रोटी सेक आऊं, आऊं हूँ मैं भी। आऊं हूँ। उसके होके पूरे को हों ना, हांडे जा पंचायत में धक्के खांदा। के करूं यार, घर में रोज की रोज कलेश। माँ कन बोलूं तो मर गया, कन बोलूं तो मर गया। राज, तू आड़े बैठ्या, मैं नीचे टोहया। बाबू, यो कबाड़ इकट्ठा करण लाग रह्या था, बिना बात की बोतल हो रही थी। के बात, कोई टेंशन है के? टेंशन है बाबू, घर में रोज रोज कलेश है। माँ कान बोलूं तो बुरा, मधु कान बोलूं तो बुरा। मेरे तो नू समझ ना आ रही, करूं तो के करूं मैं? दोनों अपने ठहरे, धर्म संकट में फंस रहा। बेटा, मन्ने तेरे ते कितनी बार समझा ली, इन लुगाइयां चक्कर में नहीं पड़ना। ये सवेरे लड़ेंगी, सांझ ने एक के एक पाऊंगी। कदे घर में रोला हो जा ना, कदे भी दोनुआं ने आमी स्यामी ना टोको। क्यों, तेरी माँ ती कहोगा तो तेरी माँ बुरा मानेगी, और बहू ती कहेगा तो वा बुरा मानेगी। समझाणा हो ना उनने, अलग अलग समझा, कदे भी दिक्कत कोनी आवै घर में। भाई राज, मास्टर ने कॉलेज में फीस मंगवाई। फीस मंगवाई? हाँ। भाई, करूँ मैं एडजस्ट, तेरी भाभी तै पूछ के। भाई, फिर नाम काट देंगे जब देओगे के फीस? कितने दिन हो गए मन्ने कंधा धरती। अरे, नाम क्यों काटेंगे? ये मेरे धोरै कोनी, तो बाबू धोरै ले जा, अक मेरे आले नोटां ते फीस भरी जाएगी। अरे, किम्मे बात कोनी, कै रुपये लागेंगे? 20,000 रुपये लागेंगे बाबू। मैं तो 5000 रुपये कढ़ा के ल्याया था। कोई ना, तड़के ले लिए, तड़के कढ़ा ल्याऊंगा 15,000 और। बाबू, कितने दिन हो गए नू कहंदा ने, तड़के ले ली, तड़के ले ली, माँ भी नू बोली। भाई, दो बार बैंक में गया, वो नाट गे, बोला कैश कोनी आ रहा, वो पानी भरया है, बाढ़ आ रही है, इसमें मेरा कसूर कोनी। कोई बात कोनी बाबू, भाई थोड़ा एडजस्टमेंट कर। ठीक है, थारे रोज का काम है। बोल, नाराज हो, कॉलेज में महीना तक फीस भर दे, किम्मे दिक्कत कोनी आंदी। और तू ये टेंशन ना ले, इनके तो रोज जूत बाजेंगे, तेरा दिमाग पाट जाएगा खामखा ही ने। ठीक सै बाबू, मैं यो काम कर लूँ। इसमें तो बालक बुद्धि सै, तेरे पर विश्वास करूँ हूँ, तू नू टूट जाएगा। के करूँ बाबू, भीत बिचाळै आ गया, गाल तक रुक्के जा हैं, शर्म आले की मर सै, ते मन्ने तो आवै शर्म। तो बेटा, इसका तो यो ही समाधान है किम्मे तू बहू ने समझा और मैं तेरी माँ ने समझाने की कोशिश करूंगा। ठीक सै बाबू, समझाऊंगा, जो समझेंगी तो। बुढ़ा दिमाग हो रहा है उसका तो, नुए करी जाएगी वा। और बहू ने नु कह दी, ज्यादा गौर नहीं करे इसकी बात पे। वा क्यों सुणैगी बापू, अगली नौकरी करके आवे और फिर घर का कलेश। भाई, मैं भी समझूं, के करूं फिर, कित काढ दिया बुढ़ापा में उसने। इतना बोलूं हूं ना, इतनी बोला है, तन्ने देखी कोनी, सारी हाण मेरे सिर पर चढ़ी रह है। नू कहा करे बेटा, आदत आले की आदत कोन जाया करे। बाबू, मधु इतनी अड़के ना चालै, फिर भी माँ के के दिक्कत हो रही है। सब तै बुरी हो जाएगी या, फिर इसकी मरोड़ कोन मिटे। ठीक सै बाबू, थम समझा के देख लियो, किमे मधु ने मैं कह दूँ। चल बैंक में चलांगे, खात आ रही है, ले आवांगे। ठीक सै, चलो तुम। माँ, आगी के महारानी? किम्मे थाली थूली ले आओ रे, आरता उरता तारूंगी इसका। के बात, टाइम सै कोई हो? माँ, होगी लेट, प्रेजेंटेशन देनी थी आज मन्ने। तड़के भी बखत जा और सांझ ने भी लेट आवे, के चक्कर है तेरा? माँ, चक्कर के होता? नौकरी करूँ तो जाना तो पड़ेगा, और काम करे बिना थोड़ी काम चाले है। तू ए घणी नौकरी करे है के? ये पड़ोस में तो बहू और भी तो जा ड्यूटी पे, टाइम तै आवे, हर टाइम तै जावे, तेरे के पां तळै आ रहा? माँ, आज मेरी मीटिंग थी, ज्यां तै थोड़ी लेट होगी, नी और दिन तो जल्दी आए जाया करूँ। हो रही है तेरी मीटिंग, मन्ने कोई मतलब कोनी। आगे तै टाइम तै जाओगी, टाइम तै आवेगी। इब घर का काम तेरा बाप करेगा, को डाला टिकड़े पाथ के देगी? इब कर दूंगी माँ, 7 तो बजे हैं। हमने इसी नौकरी की जरूरत कोन्या, ना घर ना बैठ जा। लोगां तै न्यू कोनी कुहाणी करा, तू हांडा इनकी बहू। माँ रे, अब तो कित हांडू हूँ? के टाइम हो रहा है? तो घरां बैठे तो कोई तनखा देगा ना जा, काम करण खातर बाहर तो लिकड़ना ही पड़ेगा। तेरी ये कमाई तै पेट भरां हां हम, डग डग हांडण की आदत हो रही है तन्ने तो। माँ, उल्टी बातां ने क्यां तै लेके जाया करे? मन्ने कद कह दी कि मेरी कमाई तै घर चाले है? अर न्यू है 2 रुपया का सहारा लगा दी हूँ बस। लगा दिया सहारा तन्ने, मर ले भीतर ने अर जाके टिकड़े पाथ ले। भूख लाग रही है मन्ने तो, के टाइम हो रहा है, ये मच्छर बड़न लाग जाएंगे। के सब्जी बनानी है? मन्ने काट ले नान्ही करके अर वा चढ़ा दे, भर जा थारा, खा ल्यो मन्ने। तो सुबेरे देखी थी मन्ने, सब्जी ना थी कोई, ज्यां तै पूछूं थी मैं। ले नहीं सके थी आंधी? तो मैं जगह जगह थोड़ी टेम्पो आले ने डटवाऊं, ले आते थम। तेरा बाप ने कह दे, गाड़ी दे देगा, उसमें हांडिए सारा दिन। जड़ै जी करे उड़ै रोक ली अर जड़ै जी करे उड़ै चला ली। दाल बना दूं फिर? मर लिया कने, बना ले किमे बनाओ। जा, दाल बनावेगी या। शर्म तो रहे कोनी रही कती ये। बेलिहाज का। इस्से कलेश के मारे तन्ने मैं टोक्या करूँ, टेम सिर जाया कर, टेम सिर आया कर। आज का जमाना ही खराब सै। सुन ली होगी माँ की, अर मैं तेरी कब तक उम्र लूँ यार। मैं तो रोज ही सुनती आऊँ। इसा कौन सा दिन जा जिस दिन माँ मन्ने किमे नहीं सुनाती हो? चाहे मैं टेम पै आ ल्यूं, चाहे मैं ना आ ल्यूं, माँ ने कहनी वे बात। ये मैं के उड़े जाणबूझ के बैठी थी? जाणबूझ के तो ना बैठी थी, पर माँ ने तो लाग्गे सै कि टेम खोती हांडे है, काम तै बचती हांडे है। काम कर तो दिया के, रोटी बना दी, सब्जी बना दी, बर्तन करण लाग रही, और के करूँ इब? या चीज ना दिखे माँ ने, तू चाहे कितना कर ले, बस न्यू दिखे है, हाँ, झोला ठा के सुबह चली जा है अर शाम ने आके बड़े सै। किस खातर जाऊँ मैं झोला ठा के? अपने परिवार खातर ही जाती होंगी, पर ये चीज किसी ने दिखती ए कोनी। इन्हें तो नू लागे बस सवेरे नहा धो के चल दी, उड़े तो जणू ठा ले बैठे रुपये दे हैं, कड़ टूट जा है कुर्सी पे बैठे बैठे। मैं सारी समझूं मधु। तो माँ ने भी समझाया करो एक आधी बात। बूढ़ा दिमाग हो लिया, कौन समझे? बाबू समझा समझा आधा हो लिया, पर माँ के कोई पल्ले ना पड़ रही बात। और वो मनोज फीस की कह था। अच्छा। फिर बाबू ने बोल्या, मैं तो भाई 5000 रुपये कढवा के ल्याया। जब बाबू कन रुपये होए नहीं, तो और भी लिया कढवा के। इन्ना उन्ना तो ठा के देगा बिना बात में। जब तेरे कन सै, तो उसी बता दे। क्या कह था बाबू? पाँच देण की कह था ना? पाँच तो कढवा के ल्याया बैंक में तै। अच्छा, मेरे खाते में पड़े हैं 30,000 रुपये। कितने चाहिए हैं उसने? 20,000। ठीक है, कल मैं जब ऑफिस में तै आऊंगी, जब कढवा के ल्या दूंगी। ठीक सै, कढवा लिए, पर तन्ने और किसी चीज में नहीं चाहूंगा। मन्ने क्यां में चाहो थे जी, बस थारे खातर ही जाऊं, 2 रुपया का सहारा ला दूं। सारी चीजां तै वाकिफ सूं मैं, पर देख, कहने का मतलब यो है, थोड़ा सा टाइम बाद जाया कर यार घर। थोड़ा ना बस बास मिला, मैं के करूं? लिकड़ी तो जल्दी ही थी अपनी जान में। देख, एक आधी बार लेट हो जा, एक आधी बार तू मेरे घर फोन मार दिया कर, फ्री होऊंगा ना तो बाइक पे ले आया करूंगा। मैं फोन करती हूँ, फिर माँ नू कहवेगी, इब इसने कोई ले जाणिया भी चाहिए, फिर उल्टा ल्याणिया भी चाहिए। चौगरदे नंबर है। तो तू माँ के आगे मत लिया कर मेरे घर फोन, मैं बूझ लिया करूंगा तेरे ऑफिस का टाइम। अच्छा, आओगे जब कोन दिखूंगी? दोनों कट्ठे बड़ांगे घरां, जब कोन दिखेगी माँ ने? आंदी कोनी माँ। छोड़ो इन बातां ने, चलो घालूं थारी भी रोटी। सही हो गया, काम बन गया अपना। और के, बड़ा ना ए था, कै दिन हो गए धक्के खाते खाते। काकी राम राम। राम राम भाई, कित घूमे आए? कुछ ना, आड़े ते जाके आए थे, काम था कुछ। अच्छा। चलो थम, मैं आऊं। और सुनाओ। मैं तो ठीक सूं। थम क्यूकर झाड़ू काढण लाग रहे हो गाल में? थारी बहू कित गई? ए बेबे, बहू का तने बेरा ए सै, ड्यूटी पे जा रही है। एक आधा काम छूट जा सै, वो मन्ने करना पड़े है। एक आधा काम तो ना लागता काकी, यो झाड़ू का काम तो सवेरे उठते का होया करे। जब झाड़ू ए तू काढण लाग रही है तो फिर तो सारा ए काम पड़या होगा। ए बेबे, के करूं, इस बहू नै छाती कै पां लगा रखे हैं। ड्यूटी पे के जा, कती मोल लेण नै हो रही है हमनै। जीणा हराम कर रखा है मेरा इसनै। काकी, तू तो नौकरानी बणा के छोड़ दी तेरी बहू नै। बता, उसतै यो एक आधा काम भी कोन्या होता। सही कहा, मैं तो न्यू सर पै धर के नाचूं हूँ उसनै, मेरी बहू, मेरी बहू। खामखाई अक नौकरानी लाग रही है, जे इतनी ए कमाई करे है तो एक काम आली लगा ले। काम आली के लगा ले बेबे, उसनै भी रुपये चाहिए, इतने उड़ै कमा के ल्यावैगी अर इतने आड़ै दे देंगे उसनै। तो फेर के जरूरी है कमाई करवाणी? इब नू बता, बहू तो है ना घर का ए काम करती अच्छी लाग्या रै, वा ठा के झोले नै अर भाज ले सबेरे पहला, कोई गली की अच्छी बतावै है उसनै? के करूं बेबे, ना तो वो टिंगर मानता अर ना तेरा काका मानता, उननै जब घणी बणा राखी वा दादी। ये क्यां नै बोलेंगे, इन्नै तो कमाई मिल रही है अर तू काम करती दिखे, करे ना काम, आप ना करेगी। सही कह सै सविता तू या बात तो। तेरे के जड़ रख्या है यो सारा काम? इब नू बता, माँ बाप अपणे छोरा नै क्यूँ ब्याह करे? नुए तो ब्याहते होंगे, घर में बहू आवैगी, काम का सहारा लागेगा। इका है के का सहारा थमनै? वा तो दो रोटी देकर राजी कोन्या, जब उसकी चालै ना तो सांझ पहले काढ दे मन्नै घर तै। अर जै इसी करड़ी ना हो ना मैं, तो जमा ए जीणा हराम कर दे या। ए काकी, तू भी नरी भोली ए रहगी। जै करड़ी होती ना, तो आज या झाड़ू तेरे हाथ में ना होती, उस्से के हाथ में पाती। बेबे, के करूं, मेरी किस्मत में लिख रख्या है। तो काकी, छड़वा क्यों ना देगी नौकरी? जरूरी है नौकरी करनी? इसी तो कमाई तेरा छोरा भी करे है। मन्नै 20 बै कह ली, छोड़ दे इस नौकरी नै, छोड़ दे। काल परसों भी निरी वारी आई सै, तन्नै बेरा 70 सुणन नै मिली मन्नै गली में। तो सुणन नै तो मिलेगी, आधी आधी रात नै बहू घर आके बड़ेगी। कौन सी नौकरी इसी होवे है? नौकरी पे तो 5 बजे फ्री कर दे हैं, अर जे नुए चाले गया ना, तो एक दिन इसा भी आवैगा, थम ईकी मुंह बाई बाट देखे जाइयो, या ना आवै। ठीक सै, तेरे काका तै करूंगी बात, मान गया तो दिखा। मेरी मानै भी तो कोनी, 50 बर हो ली नै, नाट दे इसनै, नाट दे इसनै, वरना मतलब 50 बर हो ली नै, करवा दो इसकी छुट्टी, ड्यूटी पै तै करवा दो, पर ना, मानदे तो कोनी। एक वो छोटना सा वो सर पै ना चाढ़या उसनै, मेरी भाभी काम करे घर का, मेरी भाभी ड्यूटी करे। अरे मैं के करूं फेर आड़ै, के बकरियां कै बाते लाऊं सारा दिन? ले बोल, इब छोटे तै इसी के मीठी गोली चुसा दी ना, जो उस्से की बाणी बोलण लग गया। बेबे, सारे न्यू मुट्ठी में कर रखे हैं, अर मैं रह रही हूँ एकली। सही सै। देख लो थारे घर की बात, मेरा तो कहण का फर्ज था, बाकी थम जाणो, थारी बहू जाणे। ना, कोई बात कोनी, कहण का फर्ज कोनी था, तन्नै मेरे ती समझाया है, मेरा दिमाग में बड़गी ये बात। आज देख, ना नचा दी तो उसनै, अर टाल करवाऊंगी आज ड्यूटी की, कती ना जाण दूं मेरी तलाकण नै। ना जाण देगी ना, जब बेकाबू में होगी, नू कोन्या आवे। ठीक सै। ठीक सै काकी, कर ले। अर क्याहें की जरूरत हो ना काम कुम की तो बता दिया कर, कोई दूर थोड़ी ना हूँ। ठीक सै बेटी। ठीक सै। बहू तो इसी होणी चाहिए। बता, मार लिया री निकम्मी, निरभाग। इस बुढ़ंगड़ नै भी मेरा खून पी लिया भाई रोई कन। अब बुढ़ी रांड तो मरगी, मेरा छाती पर छोड़गी सारयां नै। क्यां की खुशबू ठा रहा? के करण लाग रहा तू यो? भूखे मरां हां, पूड़े बणाऊं था। या एक कसर रह रही थी, या और पूरी कर दी। दो चार जणा नै और बुला ल्या, अड़ै बैठा के जिमा दे। तो तू कित जा रही थी? आग लगाऊं थी, झाड़ू मारूं थी गली में, इतनी बार कोनी डटेगा गया। 12 बज रहे हैं। तो 12 बज रहे तो बन्नो ना कह्या करे, बखत तै उठ के काम करे अर बखत तै रोटी बणावे। मेरे बस की ना सै, के नौकरानी लिया हो। सब किमे बन्नो के लिख रहा है के? ड्यूटी भी करे, घर के काम भी करे वा। ना मेरा लिख रहा है, शुरू तै लेके आज लग का साल हो गए मन्नै भुगतदी नै थमनै। इतनी जबान चलाओ ना, इतना काम करे ना, घर का सारा काम बन गया। ना मेरे सिमरै है यो काम, 30 साल हो गया रे धंधा फूकदी नै ढूंढ में, आज लग सांस कोनी आया है। न्यू सोचूं थी बेटा नै ब्याह करना सांस आ जाएगा। दुनिया के माँ बाप बेटियां पै मरे जीवैं हैं, कोई भी घर में लड़ाई कोनी करते। तू सोचै म्हारी बहू बेटे काम करें बाहर, घर नै तो हम संभाल लेंगे। अर तेरा सब किमे उल्टा, अगली काम करके आवै अर उसनै फिर कलेश करै उसते। ठीक सै, तू भी मन्नै सुणाया करे, उस बहू ती ना कहिए किमे भी। बेरा हमनै यो तो आज लगी मात ली हो तो तू ही भी लेवे मेरी मात। तू खाट पे बैठ जा, हाथ जोड़ूं मैं, बना के लाऊं रोटी तेरे खातर, जा। ठीक सै, बना लिया, मैं भी हाथ जोड़ूं, मन्नै ना कह दिए टिकड़े की, पो ले अर खा ले तेरी। दो चार दिन में सीख लेंगे, आ जाएंगे, ये नखरे तो कम होंगे। सारा सामान घला दिया आगी पे, फूक करी। बीच में ना बोलिए। राम राम जी। राम राम। कितनी देर होया है? बस 15-20 मिनट हुई है। अरे यार, स्कूटी की चाबी ना पाई, नहीं टेम सिर आ लेता। कोई बात नहीं जी, ये कुत्ते लग गए थे मेरे गेले, खड़े रहे अड्डा पे। मेरी बात सुन, घर क्यां का जिक्र ना करिए, बिना बात का रोला करेंगे। ना, मैं क्यां जिक्र करूँ था जी। चल ना। चलो बैठो। देख, आराम तै उतरिए। राम राम। हाँ, राम राम। के बात, कोनी जी लाग्या घरां? हाँ? तेरी बाहण का तो ठिकाणा है कोनी, तू और आके बैठ जा आड़े। माँ, मेहमान आया है, दो डंग भीतर नै टेकण दे, तू तो बाहरणे में शुरू होगी। भाई, इसका किसे की लिहाज कोनी, मन्नै नू लाग्गै चुराहे में आ गया इसका। हाँ, मेरा तो चुराहे में आ गया, तेरा रे अर तेरी बन्नो का। मौसा, रोला ना करो, बड्डे हैं, कुछ भी कहो, हम कौन सा बुरा मानांगे, माँ बाप हो तम। भाई, तू तो बड्डे समझै है, या छोटे कोनी मानदी, ना रिश्तेदारी जाणदी। थम ए जाणो हो सब किमे। अगला आ गया ना मुँह ठा के, दो टाइम के टिकट पाड़न नै मिलेंगे फ्री के, बाहण भाइयां नै। हमेशा क्यों भड़की रहा करे तू? तू तो चुप ए रह, सारा नाश तेरा करे होड़ा है। मौसी, मैं साल 6 महीना खातर कोनी आया, एक दिन दो दिन आया हूँ, अर कई दिन हो गए थे, अर मेरी बेबे नै टेम कोनी था, मखा ले मिल आऊंगा। ले जा ना तेरी बेबे नै, बैठा ले साल 2 साल खातर। चाल जा थारा काम, थोड़ी बहुत हो ले, वा रोण लाग री है बे। तन्ने दे देगी तनख्वाह वा। फिर वो डॉक्टर उठ जाएंगे। डॉक्टर के इसी तिसी करावेंगे अपनी, इसे इसे नमूने मेरे घर नै आके बैठेंगे तो ठीक होण दे सैं के? हाँ माँ, यो के तेरी जाड़ पे बैठेगा? हाँ, जाड़ पे कोनी, मेरा दिमाग पे बैठ गया के। कोनी जी, गुस्सा ना हो। गुस्सा ना हो, जा सै भीतर, जणू भात लेकर आ रहा है, बिना ए कहे। खाली पल्ला आ गया, जणू मुँह कान देण आया हमारी आड़े। शर्म भी कोनी आंदी, बाहणां का खांद्या नै। हलवे चूरमे नै तेरी जाड़ खराब कर रखी है। हाँ। छोड़ दे। ए मधु, जिस दिन बुलाणा हो ना बेबे, तेरी छुट्टी हो, जब फोन कर दिया करे। बिना छुट्टी मैं कोनी आऊँ कदे भी आके। क्यों, के बात होगी? नू क्यां तै कहण लाग रहा तू? बात के, गेट में तो बड़या कोनी, तेरी सासू मेरे सर पर चढ़ गई, आ गया मुँह उठा के, इब टूक पाड़ी है आड़े, 10 दिन डटा, 15 दिन डटा, के बात है? म्हारे कती हाथ टक रह गए, घर नै नाज कोनी म्हारे। भाई, इब तन्ने बेरा तो है तेरी मौसी के स्वभाव का, मैं के कहूँ उसके बारे में तेरे तै? बेबे, एक बात बता, वो बाहर भीतर का आवे, राजी खुशी बोले, घर क्यां गेली तो लड़ाई है, बाहरल्यां गेली भी न्यू राखे बराबर है। मौसा भी कहा, "रुक जा, रुक जा," किसे की नहीं माने। भाई, तेरी मौसी का तो एक ए रड़क सै, अक या काम पे क्यों जा है, अर काम पे जावे है तो सारा घर का काम करके जाणी चाहिए। तू ये बता, मैं सारा दिन उड़े कुर्सी पे बैठी रहूं, उस लैपटॉप आगे माथा खपाई जाऊं, अरे एक आधा काम जे कर लेवे तो के बिजली पड़े है? Our new भी कोनी अक सुबेर मैं कती सुत्ती उठती जाऊं, किमे तो करके ही जाऊं जो मेरे पे बने है। बेबे, बेरा के है, आदत सै इसकी, इसने सुहाण कोनी आदमियां की, मन्ने लागे है। काम भी करके जावे, पर लड़न तै बहाना चाहिए ना। ये वा बात क्या, यो पत्ता पड़ा, नू कदे यार कोनी साम रहा। अर नू बता, तो बेकाम नै कोनी जांदी, किमे लेंदी होगी 35-40 हजार रुपये तनख्वाह। अरे छोड़ इन बातां नै, तू नू बता, माँ ठीक सै ना? माँ तो ठीक सै बेबे, बाकी इसने सर में दर्द कर दिया। नू बोली, यार के तुम्हारा मरकत पाया है, खाली हाथ आ गया। ए वो बेरा है, अब बस चाल पड़ी, अर माँ केले लेगी, अर फोन आ गया था, मैं फोन सुनने लग गया। ओड़े ही बोल्या, रेहड़ी पर, इब जांदी रुपये दे दूंगा बेबे। इस बात की चिंता ना कर तू, इसकी तो कहण की आदत सै। नू नहीं कहेगी तो और ढाल कहेगी, ताने तो इसने देणे सै। अर सच्ची बताऊं भाई, मन्ने तो ये बात तो सुणन की, सारी हाण का काम जो रह गया। बेबे, आदत एक आधी बार सुण्या करे, बार बार नहीं, ठीक सै। बार बार सुणेगा तो आदमी नै बोर कर दिया रे। तो हमने आदत पड़गी, अपणा घर नै नू बता दे, वो फालतू बोल लगे। चाचा बाबू रे, एक बार गुस्सा में हो जाएंगे, दूसरा नू कोनी कहवेंगे, यो काम कोनी करया के, ना गाल बके, या तो इसी ही भूंडी भूंडी गाल देती, बतांदी भी शर्म आवे। अरे तू तेरी मौसी की बतलाई जागा, अक अपणी भी बतलावेगा? क्या बतलाऊं बेबे, किमें आंदी तेरी सासू नै भड़क देती, किमें मेरा घर की दिक्कत रही जा है। घर की क्या दिक्कत होगी? दिक्कत है, इतना ठाडा राम बरस रहा है, धान कोनी दिखते, जमा डूब के ऊं तळी में जाके लागेंगे। नून तो माँ बीमार रहण लाग री, उसकी दवाई गोलियां का खर्चा। अरे, आए मधु, देख, कहंदी तो मन्ने शर्म आवे है। 30 एक हजार रुपये दे दे। 30,000? हाँ बेबे, माँ की दवाई भी 5-4 दिन की रह रही है, अर मेरा तो फोन भी खराब हो रहा है। वो सोनू का फोन मांग के दे रहा हूँ, उसमें घाल रखी है। भाई, 30 20,000 तो कोन्या बणे, पर हाँ नू है, 15 एक हजार देख ल्यूंगी, जब बणगी तो बात है। किमे छोटा मोटा फोन ले आई अर किमे माँ की दवाई ले आई भाई। कोई ना बेबे, तू 15,000 की साथ दे, अर तेरा आगे जब फसल बढ़िया होगी ना, तो नू तेरे सारे दे देंगे, पाछले भी अर इब आले भी। कोई बात कोनी भाई, इस बात की चिंता ना करे तू। ब्याह दी इसका मतलब यो कोनी थारे खातर मेरे सारे फर्ज खत्म हो गए। या बात तो तेरी सही है बेबे, पर तेरी सासू कलिहारी है, तड़के इसने बेरा पट गया ना, साबत उम्र ताने देगी, नू कहगी, ये हाण आला तन्ने अपना पीहर टहलावे है। कोई ना, भड़क ना ले तू, मैं पुचवा दूँ रुपये, हैं? ठीक है तो बेबे, मैं जाऊँ हूँ तो फिर, हैं? हाँ, ठीक सै, ध्यान तै जाइए, हैं? कोई ना, जांदे मैं फोन कर दूंगा। ठीक सै, चल। चिंता ना करिए माँ की। ना। अरे सुन्ना होया बैठा रहिए, सब क्याहें का नाश्ता न्यूए उठ रहा है। क्या हो गया? हो के गया? ओ भाई बुला रख्या है उसका, सारे रुपये उड़ै जां सै। ये 15,000 रुपये देण की बात करी है, मैं मेरे कानां तै सुण कै आई सूं, अर इन आंख्यां तै देख कै आई हूँ। कौन कहे माँ? मैं कहूँ हूँ। बिना बात की बात मन्ने करया कर तू। एक तो तू है ना, घणी तेज आवाज में बात ना करया कर, मेरा तो ना थोबड़ा तोड़ दूंगी तेरा। तो मजबूर हो रहा मैं बोलने खातर। गुलाम तू, रुपया वा उड़ै पुचावैगी फिर। कौन कहे उड़ै पुचावैगी? मैं कहूँ हूँ, मैं सुण कै आई, अर बुला ले तेरी बहू नै, आ जाण दे उसनै एक बै। माँ, कह्योड़ी बात झूठी भी हो जाया करी। देख ले, देख ले। किमे न किमे तो सुण्या होगा इसने। न्यूए काले हाड़ करां के हम? सारे दिन झाड़ू पोछा मैं करूँ, रै घर का धंधा मैं पीटूं, अर रुपये पुचाओ पीहर में। के बात भाई, उन खातर कमाओ सै? माँ, आंख देखी अर कानां सुणी बात झूठी हो जाया करी। मान ले मेरी बात तू। वो आ रहा ना वो 1.5 फुटिया, रुपया खातर आ रहा है और 15,000 रुपया की हाँ भरी है उसने, अक देऊंगी भाई, दे के भेजूंगी। तो जरूरत पड़ गई होगी, के बात, रिश्तेदार दिया भी जाया करे। अच्छा, सारी ये बारे, यो आवै जबे रुपये लेके जावै, आवै जबे रुपये लेके जावै। तो जरूरत पड़े तो म्हारे धोरे बैठो, बताओ बात या दिक्कत सै। सब कुणबा के बीच में बैठ के कहो, भाई मन्ने पीसे की जरूरत सै, हम नाटां हां उसमें। लुकमा चुकमा करेगा तो चोर ए भाजैगा भाई। तो बाबू, सारी बात का मन्ने बेरा है, अर इसी कोई बात कोनी। इसनै बेरा है, अर इस सुंदर नै, इसनै सारा घर का, इसका पाछै तो बेरा नहीं वा के के करै है। माँ, तेरे तो हमेशा है ना, बात तो उल्टी बुद्धि पड़ी रहे। देख ले। घर का नाश होणा है, मन्ने दीख गया ढंग। हो गया यो तो, होवैगा। या न्यू कमाण ना जांदी, अपणे पीहर आळां खातर कमावै सै या। कमा लेगी, हमने के लेणा है, अपणे भांडे न्यारे गेर लेंगे। बाबू, किसी बात कर रहे हो? भांडा अलग टेकै तै किमे राह निकल्या होगा। लिकड़्या होगा भाई राह, जो मेरी पिलसण आवै है वा तो बचेगी, खर्चा के है हमारा, दो दो रोटी खावां हां। देख बाबू, न्यारा होणा कोई चीज का सॉल्यूशन कोनी। ना मैं थारी बात नै झूठी गेरदा अर ना वो बात नै साची मानता। देख, मन्ने तहकीकात करण दो आराम तै अर थोड़ा टेम दो। टाइम है बेटा तेरे धोरै, टाइम ले। कै दिन देणे, बोल? 10 दिन, 15 दिन। हाँ, अर तू खुद सोच के देख तेरे दिमाग तै, जब या सारी कमाई पीहर में पुचावैगी, तो आड़ै के आग लगाण नै बैठी है या, हैं? वो छोटला छोरा बैठा है, वो ब्याहणा भी है, सगाणा भी है, के कोनी करणा रे उसका? अरे हम क्यां खातर मुंह धो रे? तू चुप हो जा, इसने टेम मांग्या ना, ठीक सै, जै या बात साची लिकड़ गई ना, जिस तरह हम कहांगे उस तरह चालना पड़ेगा तन्ने। ठीक सै बाबू। इतना किमे नहीं बोलेगी इसने। ना, मन्ने क्यां नै बोलणा, मन्ने तो थारे ती बताणी थी, बता दी। अरे माँ, मैं आराम तै बातचीत कर लूंगा अर जिसी बात होगी ना, थारे सामने बताऊंगा। ठीक सै, बता दिए। जब तै मैं न्यू कहूँ, यो बार बार क्यों चक्कर काटै है? यो रुपये लेण खातर आवै सै और क्यां खातर कोनी आंदा। अरे मेरा सुसरा का 10 रुपये भी कोनी इस पै, केले की फली तै ले आवै। अरे मुँह कान देणिया जुआन बड़ा यो, हैं? बस, घणे रुक्के ना मारे। रिश्तेदारियां का हक हो सै, खाली पल्ले नहीं जावै बाण बेटी के। इसका किमे ब्योंत सै? ब्योंत लाग रहा है। अरे ब्योंत कोनी, जब्बे तै कहूँ सूं, ये भर देगी गोज उसकी। आ रहा है। सिर में दर्द कर दिया भाई। सिर में दर्द तो मेरा कर रखा है, मन्ने देख कितनी टेंशन ले बैठी मैं। इतना दिमाग कड़ै तै आ रहा है तेरे में, इतनी भड़क ओट ले है, सब दिन किलकी मारी जा है। क्या करूं फिर? देवर, क्या की टेंशन में बैठा आड़े एकला? ना भाभी, किमे ना, नुए बैठा हूँ। ना, नुए तो कोनी बैठा। एकला तो तू कदे बैठा ही ना करे, सारे के बीच में हंसा बोल्या करे। के बात होगी? भाभी, के बताऊँ इब? जो बात वा बता। वो 20,000 रुपये दिए थे ना, वो खू गए। खू गए? के कहण लाग रहा तू? 1000-2000 रुपये कोनी थे वे, पूरे 20,000 थे। अर वा तो कॉलेज की फीस थी तेरी। भाभी, इसे बात की टेंशन सै, अर बाबू होर ती बताऊंगा, नू छो में आ जाएगी, अर कॉलेज की फीस नहीं भरूंगा तो मेरा साल खराब जाएगा। कोई ना, तू चिंता ना करे, तेरा साल खराब ना जा, मैं करूंगी रुपया का इंतजाम। भाभी, तू कड़े तै देगी? ईब तो दिए थे तने 20,000 रुपये, इतने रुपये कड़ तै ले आऊं? उस चीज की भड़क तू ना ले, तेरी फीस का इंतजाम हो जाएगा। जा, बैठ जा, पढ़ ले। 10 तारीख होगी होगी, इब तो तनखा दे दे हाथ पे। तनखा तो जी, आपने बेरा है, घर में बहुत खर्चे हो जा हैं, लाग जा है। मन्ने बेरा था, तू नू ही कहेगी कि घर में खर्चा हो गया, पर घर का खर्चा तो बाबू उठाण लग रहा है। तो और भी हो जा छोटे मोटे खर्चे। गिणा दे ल्या, क्या कर दिया? बोले किमी। जी, बताण तो लाग रही, घर खर्च में चले जा रुपये। 3 महीने हो लिए तन्ने, 3 महीने हिसाब दिए। 20,000 रुपये बाबू लेवे, 40,000 रुपये लेवे तू, महीने के 60,000 रुपये हो गए। बादाम खुआओ तुमने। तो जी, मन्ने के वे कापी पे लिखे थे, घर में खर्च होए हैं। अर जे या बात है, तो आगे तो मैं हिसाब दे दिया करूंगी, कित के रुपया लागे है। तो मोटा मोटा तो बेरा होगा। बेरा कड़े तै हो था भाई, तन्ने बेरा नहीं कड़े जा हैं रुपये। ये मैं समझ गया, माँ सही कहण लाग रही थी, सब किमी तू उनकै धकाण लाग रही है। नू घर चल जाएगा? किनकै धकाऊं? तेरे घर क्यां कै? वो आया था गुटका सा, रुपये दिए हैं ना तन्ने उसने? साची बता दिए, ना थपेड़ मैं दीवार कै लागेगी जाके। दिए थे माँ, जरूरत थी, मेरी माँ की आसंग कोनी थी, और फिर भाई का भी फोन फूट गया था, उस खातर चाहिए थे उसने। ल्यो, मैं झूठ बोलूं थी, कोनी था ना भरोसा मेरे पे। तू बता, मन्ने उस दिन तेरी माँ तै बात करी, जब तो ठीक ठाक थी। जिसी बात सै मन्ने साफ साफ बता दे तू। तो बेटी, हम भी तो बैठे हाँ, इसी कोई बात थी तो म्हारे तै बूझना चाहिए था तन्ने। बाबू, जल्दबाजी में दिए गए रुपये, ना टाइम लाग्या पूछण का। ना टाइम लाग्या ना, तो नू कर, इस घर तै चाल। के कहण लाग रहे हो? अरे तो खुआणा तो खुला खुआ ना अगला तै, लुकमा छुपा क्यों खुआवै है? भाई, के कहण लाग रहे भाभी तै? क्यों? घर तै जा, क्यों लिकड़े घर तै? यो आ गया सपोटिया एक और, काला नाग यो। रुपये मैं बता दूं कड़े गए। एक तो मेरी कॉलेज की फीस गई। भाभी, क्यों चुप खड़ी है? बता दे ना। और क्यों अपणे आप पे इल्जाम लेण लाग रही तू? इल्जाम की कौन सी बात आ गई मनोज इसमें? जो बात थी वा मन्ने बता दी। बता दी ने, अर हमने सुन ली। नू कर, चालती बण। चल, चल, चल। भाई, भाभी कित्ते कोन जा, मैं बताऊंगा। बाबू, कॉलेज में रोला हो गया था, और उस रोला ने सारे देखण लाग रहे थे, मैं भी देखण लाग गया, और वो सारा सीसीटीवी में कैद हो गया, उसमें मेरा भी नाम आ गया। और जिस छोरा कै चोट लाग रही थी ना, उसके घर का ना सारा का नाम लिखवा दिया। और या बात मैंने भाभी तै बता दी। हाँ बाबू, मनोज एकला बैठा था, परेशान हो रहा था। मन्ने पूछी इसते के बात है, डरदा बतावै तो कोन था, फिर भी मन्ने पूछ ली। जिस छोरे कै चोट लाग रही थी ना, उसके घर क्यां ने सारे बालकां के नाम लिखवा दिए अर एफआईआर कटवावैं थे। तो मन्ने रपिये धेले दे के रफा दफा कर दिया था केस। ज्यांतै वे रपिये मेरे सारे उड़ै चले गए। 3 महीने की तनख्वाह जो तुम पूछो हो, वा उसे केस में चली गई। फिर या बात ना तो इसने बताई बेटी, ना तन्ने बताई के नू नू बात सै। बाबू, मैं डर गया था, कदे थम मेरे मारण लाग जाओ। हाँ बेटा, ये बात के लुकोण की हो है, कल ना कोई बड़ा कांड हो जांदा, फिर के करां रामू? ये तो शुक्र है बहू का, इसने बात संभाल ली। देख ले माँ, जिसने तुम दोषी मानो थे ना, उसने घर की इज्जत बचाई है। जो माँ, एक बार दाग लाग जा, न्यू कह दें फलाणा का छोरा चौकी में खड़्या है, फिर के मुंह दिखावां गाम राम में? हाँ बेटा, आगे तै किसे के रोला झगड़ा में ना पड़िए। कल नै तन्नै नौकरी भी लागणा है, जै यो दाग लाग गया ना, तो क्यांए भी नौकरी ना मिलेगी। या तो है बेटा, या के माड़ी बात सै। हाँ मधु, बेटी, ये सारे दुख तू अकेली अकेली झेले कर। म्हारे ती बताण का कोई फर्ज कोनी था। अरे नाश करणी तो तू ए है, म्हारा दिमाग पर पट्टी गेर दी रोले कर करके। तो स्याणा, मन्ने के बेरा था, इब थारे आगे कहवै थी ना, या मेरे भाई ती दिए थे रपिये। माँ, वे रपिये तो दिए थे मन्ने, क्योंकि सच में जरूरत थी मेरे भाई ने। माँ की तबीयत बहुत खराब रहवै है, दवाइयां खातर रपिये कोनी थे। तो मन्ने तो या ही बात बताई थी बेटी, और तो मन्ने किमे कोनी कही, या तो साची है। आए माँ, नू बता, रिश्तेदार का रिश्तेदार काम नहीं आवैगा तो कौन आवैगा? सही कहा बेटा। ना, या हमने एकला करेगी सारी ओड़ तै। मधु, माफ कर दिए बेटा। ना माँ, हाथ जोड़ के शर्मिंदा ना करे। ये हाथ तो आशीर्वाद खातर उठने चाहिए। अर बेटी, तेरे बरगी बहू हो जिस घर में, उस घर का नाम कदे खराब भी नहीं हो सकता। अरे देख। ठीक है, हम भी बातां में आ गए थे बाबू, बेटा हमने भी माफ कर दे। ना बाबू, शर्मिंदा ना करो। और जो भी कोई बात हो ना, साफ साफ बता दिया करो। न्यू है मनमुटाव ना आपस में। खुल के बतानी चाहिए आपसरी में, के बेरा किस धोरै के समाधान हो। अरे बाबू। बेटी, सासू कितनी ए भी खोटी हो, बहुआं खातर तो वो बहुत अच्छी हो है। माँ, मन्ने तो ज्यातै ना बताई थारे तै सारी बात, खामखा परेशान होगे। अर बात सुलझ ए गई थी। चलो। बात सुलझ गई थी, बरे बात उलझ जाए। चल कोई ना, जो हो गया, ठीक हो गया। सुथरा काम कर दिया। ठीक है, ऑफिस में छोड़ आओ मन्ने एक बार। आगे तै कोई भी रोला झगड़ा हो, खड़ा नहीं होगा, टेम खराब आ रहे हैं। अरे बाबू, आप सही कहो हो, मेरी भी गलती है, मन्ने भी सारी बात अपने मन में नहीं राखनी चाहिए थी, बतानी चाहिए थी आप लोगां तै। आगे तै ध्यान राखो। ठीक है बेटी। चल, के लेट हो गई। वो बैग भूल गई, पैक करा। हाँ, ले आऊं।